ले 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 हो कनिया जल्दी मतिए के हमरा पहनावा है पालसा पहनावा तनी एही में हगी मुती कन्या के लुगा हक दी त आई पालसा ना कला ई एथी कला हगिज कहला अरे उहे हगा चाहे मु त उहे बतिया बाटे कहनी है नु कि सब रिया दिल भजनु सब देखते बनी साड़ी पहन के रेडी बनी रौरुन मम्मी जी दहिया धइले बड़ू अति जमैले रहतवन सब बाटे खाली अब देर के अब रहे तब का कल जाई हां त आइए गोल देखो ई बेरा हो गेल कनी आए में दूर के बियाह ये नु कहाला नियारा भरी तले 4 हाली कनी आइ रे त 4 हाली गोइ रही और करो तनिया टारी पर त का होई यार सब सामान जुटा एथी कनेवा उतारे खातिर पहिले लाइल बनी पहिला हां लाइल बनी नु मान के हां सब आइल बाटे चलो ले चल बाबू ले चल तनी पिया ना दी ओही त ताई कोइसे मोहरारू टांगे लेकर लूर नहीं खे होत तनी को लइका टांगे के तनी पहिले सिखावा तनी दूध पिया दे हम पिया देही हैं छलिया के गाड़ी का धरा जा पकड़िए दीदी उठी थोड़े तो पहले ही बनी अब हां चल इधर पकड़ हो गेल नहीं क्या करे चली गोदी में डलाई ना हां चल ए बुची हां भाभी ए बेटिया के बुझाते नहीं के घर में कोनो काम धाम बाकी नहीं खे एकदम से जाए ना एकदम बर परेश केल बड़ी तबे से सुतल बड़ी चली जी चलो लग रही है अरे मैं छोड़ ना मैं धर दे अरे मैया ए मम्मी बबुआ के दे हमरा ले का चली जी तो ना हमरा कोची के तो भाले जाता हूं चल जाता हूं छोड़ अच्छा नहीं पतो है आवा के बारी का लागत है हमको होते नहीं कदम में आवाज धीरे धीरे फलवा डाली तो निक लगी माथा पर नहीं तने के इदिन भी चली ना चली रोगो तो भूख उए बाबू तो तू लोग बहन हो जा कनी आवते सास गुलू जा ते लोग आवाज ओका गाड़ी लगा कोई कहता कि सास कोई हुई बजी ओका गाड़ी लगा भाई जा बाप रे बाप सब पूरे सुबह शाम दोपहरिया अरे तो गली में गाड़ी जाई हो तो हाथ ये तो खीस बरत है अमर सजावटवा काबुल बड़ी पकड़ दी हाथ के सिंहरावा ले अम्मा बड़ी खाड़ हो बचावा फल की केवड़िया मंगिया बहोरी हो कैसे में खोलिया पलकी केवड़िया हो मोर जदिया ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जदिया ओलरल बाड़ी सासू जी के धियावा कैसे में खोली भाभी पलकी केवड़िया हो मोर गोदिया ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर गोदिया ओलरल बाड़ी सासू जी के भी जौने से टावा तेरे सकेत गरम बात तौने पे नवाइला हो काहे के खेलावन बोरन बेटी जनम वाली हो काहे के खेलावन बोछिनार बेटी जनम वाली काहे के खेलावन बोछिनारो बेटी जनम हो गइल जी ए जे के कुटावा दुलावा ए जे पे ए जे के जुतावा देवरू ए जे पेनी के आइला सोने के थरियावा में पान फूल पतैया हो लेके मोरे मायाड़ी डोलिया बिखाड़ हो लेके मोरया माँ बाड़ी डोलिया में खाड़ सोने के थालिया में पान के पतैया हो लेके मोरा भाभी बाड़ी डोलिया में खाड़ हो लेके मोरा
भाभी बाड़ी डोलिया में खा सोने के थालियावा में पान के पतैया हो लेके मोर भौजी बाड़ी डोलिया में खाड़ हो लेके मोर भाभी बाड़ी डोलिया में खाड़ हंसता खेलता मोरे बाबू गईले मन बेदिला काहे आइले चित बेदिला काहे आइले आसु जल्दी करो ना, भूख जोगा अरे बाई में गलस भाई में ना होई ओ जुगे खोले नहीं खेजू ना काहे उजा पूरी ना मिला रहा का के ना पेट धक गई गाँव जी का बा अब अपनो घर में हाथ ना दुख रे जल्दी कर काहे ससुरारी में भोज ना मिलल है दूसरा घर जल्दी से पहले से लेट होता लेट घर में लेट नहीं होता काहे के लेट होता छोड़ दिया बधाई पो कार्यक्रम ना खो ड्राइवर जी खिसियाते नहीं कि रहुआ काहे खिसियाते ये देवर जी रे अने सुन अरे तने तोर मुंह देखी रे बैठ देख ई नंबर ये निकली है दूर से करी है वहाँ के बारात करे के ना लिया गई अभी बात करता नहीं बेचारी सियाल भी है ओई घर से तान के सुतल बड़ी ताऊ तू के बकरिया के देखी त रतिया में चल जाता आ चुप रही बकरिया के जीमा ले लेबनी हमरा का जिंदगी में बैठल गाड़ी में से उतार देलो हन वे दहेज देबे के बेच के वे भुला दिए रोज तो बकरी से पाछे बैठल गाड़ी में से बेचारी के उतार देले है अच्छा ठीक बा चल तोरा हम एथी में तिल का पे हम ही जाई देसो कोई ना जाई कह दे हम ना जाए दे हमरा जाना धके पेट धके घसका दे अपने ला जाके भाग किन गलो तो नहीं खाई हम मन कोई अब ना ससुर ओई के ये चरी तो का लगी भूखल बानी जी कथा ना होई चला ले तो दौड़िया हो माथा में त हमर उतार जाई गोल पे ले नु काम छी आओ त दौड़ी ए जीरा में दौड़ी हो जीरा चल के घर में तू कर खा और बड़ी तब घुमावल जे है नहीं किनारा में ए ड्राइवर भाई ले दे मर तू काहे खिसेल बड़ा कोनिया लेके ओइला है ना दो दक्षिण कने हुए के दे दी तारे के ले जीवा कनिया में के कि ना ड्राइवर जी का तू ठीक बताई कहतन कने रहुआ मांगी जी कोनिया के हम काहे गए नहीं लिया जी लिया जी आ बाबा गाड़ी खोलाई वजह ना देला हसन का लइकिया लाइक हम कहां से हम कहां से हमारे पैसे नहीं गाड़ी खोलाई ना देलो न जी का बा नहीं दी कहती कहां ले हम देब तो सास ना देली हम देब आ कैसे ससुर के बचाव लो हां माई दी वो तो ही तब हमारे के जिंदगी भर दिया सन टेंशन में बैठ गए चलो मर दे चले के बनू करबो ले जा हां दौड़ी उतारा हनी उतारना है आगे का बढ़ाना है जाना तो उतार चला कने काहे जोना कइलू उतार चला कने गली गली हमरे करे बन के आइलो उतार चला एगो गाड़ी जरा में पैसा खोल देल भाई का सोना कइलो सिमरा दे दीजिए ले रे दो चला जा उतार चला कने का चोला काहे क्रिया खलेल भाई हां क्रिया खाए ले बनी हमरे मेहरारू के जन छू बकरी के कसम क्रिया खाए ले बन के आइलो उतार चला कनिया उतार चला कनो काहे जोना कइलू अरे नव के चला के चला जैसे बासवन मेला वैसे नेव के चला नहीं खे नवतिए सासु नहीं खे नवत गलिया गलिया के घूमल का दहिया नहीं खे नवत गलिया गलिया के घूमल अरे जूता चप्पल खोल देबे कहि जुगे नु नमस्ते प्रणाम हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहल है वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो हमनी के अपन चैनल पर सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब जरूर करिए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए।